मैं होती यूट्यूब चैनल साचान। मैं यूट्यूब चैनल लाइक सब्सक्राइब शेयर बकने और घंटी जन का भी अलमा बे चिया के मेनू की वीडियो शुमारा आसानी से रसा। मन वानग लोटा ई परचा मन वानगनेला अरवादा चावनी किताबा पच गिरा मनी पिता मुदाम गुश्ता वान शर्री इंसानी बुबू भले ई मन वानगनेला गोड़ामा चतो शर्री इंसानी बा ये गाड़ियाँ बेचार चौवशा अब गुस्ता ये गाड़ी वानंदहा अटकोतगा मनहो वाना वानंद हे बा चाहे गाड़ियाँ छत्रे गाड़ी अटकना भले मना वानगनेला मा हिम्मत कोता वानगर हो गया अगा मुदामी वरा मनी किताबा पचमगी